नमस्ते दोस्तों, आप सभी के स्वागत बा यस किचन भोजपुरी रेसिपी में फ्रेंड्स। तो आज हम आप लोग खातिर लेके आइल बानी छोटा-सा मिनी ब्लॉग, कौनो रेसिपी लेके नइखे आइल फ्रेंड्स। तो आज संडे के दिन रहला और हमनी के पास ही में बहुत ही भारी मतलब कि जग हो रहल बा, जहाँ पे काफ़ी दूर-दूर से लोग देखे खातिर आवता फ्रेंड्स। तो आज हमनी के भी गइल रहनी जा देखे खातिर और इ भंडारा होता, ओइजा सब्जी-उब्जी काटल जाता और लोग मतलब कि खाना खा के भी जाता, जितना भी लोग आवता। सुबह के टाइम बाटे और सुबह-सुबह ही हमनी के आ गइल बानी जा और सबसे पहले बाकी लोग पंचकर्मा करता, आप लोग देख सकेनी जा और हम वीडियो भी बनावत तनी, आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स। काफ़ी भीड़ बाटे और बहुत ही मत तो फ्रेंड्स काफ़ी लोग आइल बाटे और काफ़ी भीड़ भी बाटे, आप लोग देख सकेनी जा। और वीडियो बनावल काफ़ी मुश्किल बाटे, फिर भी हम बनाए के कोशिश करतनी, देख सकेनी जा फ्रेंड्स। तो अभी ई सुबह के टाइम बा और सारा लोग पंचकर्मा करता और शाम के एइजा कथा भी होला। और ये देखिए फ्रेंड्स पंडाल बनल बा, बहुत ही खूबसूरत पंडाल बनल बाटे और ये जग बहुत ही फेमस हो गइल बा। तो कई दिनों से यश के छुट्टी चलत रहला, तो हमनी के आज आइल बानी जा मामा के साथ में है यश के। और ये देखी सारा बच्चा गाँव के ही बाड़न लो, देख सकेनी जा फ्रेंड्स। यश के सारा लोग दोस्त हलो और ये देखिए फ्रेंड्स पास ही में एइजा भंडारा भी बाटे और एइजा सब्जी काटता, जे भी लोग जाता अपन-अपन मतलब कुछ जे करे के मन बा त एइजा कर सकेला। कुछ सब्जी काट सकेला, खाना बना सकेला, जो भी मतलब अगर करे के मन बा त आदमी एइजा कर सकेला। तो ये देखिए फ्रेंड्स कुछ औरत मिल के सब्जी काटता लो, आप लोग देख सकेनी जा। काफ़ी मतलब मात्रा में सब्जी भी कटिंग होता, देख सकेनी जा। एइजा गोभी बा, बैंगन बा, टमाटर बा और ये देखिए फ्रेंड्स ई कद्दू बाटे और गोभी भी बाटे, काफ़ी मात्रा में सब्जी रखल बा, आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स। और काफ़ी दिन से हम सोचत रहनी मंदिर मतलब घूमे खातिर, काहे कि काफ़ी पुराना मंदिर हटे और ई हमनी के मौनिया बाबा बतावल जालन। काफ़ी कई सालों से मतलब मौन रहलन और धारण कइले रहलन, काफ़ी दिनों के बाद उ बोलल स्टार्ट कइलन, ते वजह से उनकर नाम मौनिया बाबा पड़ गइल। तो शायद वही जगह पे ही मतलब कि जग होताटे और मौनिया बाबा के स्थान पे होटाटे। तो अगर आस-पास के होके आप लोग होखब जा त आप लोग के पता होई कि जग के बारे में हमसे ज़्यादा आप लोग जानत होखब जा और जितना हम जानतनी उतना आप लोग के हम बतावतनी। तो देखिए फ्रेंड्स पास ही में मतलब और भी मंदिर बनल बाटे, आप लोग देख सकेनी जा। तब हमनी के जाते हैं दूसरा मंदिर में दर्शन करे और काफ़ी भीड़ बा फ्रेंड्स, बता ना सकेनी हम आप लोग से। तो ददरी मेला अगर आप लोग गइल होखब जा त आप लोग के पता होई कि ददरी मेला में जितना भीड़ होला ओइसे भी ज़्यादा एइजा भीड़ दिखताटे। और ये देखिए फ्रेंड्स एइजा प्रसाद खरीद सकेनी जा मंदिर में और चढ़ाए खातिर। और ये देखिए फ्रेंड्स काफ़ी सब फूल पत्ती जितना भी बा एइजा बिकताटे। तो हमनी के अभी मंदिर में नइखी जा गइल, काहे कि काफ़ी भीड़ बा। त हमनी के बाहर निकल आइल बानी जा और नदी के किनारे आ गइल बानी जा। देखिए फ्रेंड्स कितना सुंदर व्यू बाटे और बहुत ही खूबसूरत दिखाई देता। और एइजा फोटो खिंचवावे खातिर भी मतलब कि बनावल गइल बा, आप लोग सेल्फी भी ले सकेनी जा। और ये देखिए फ्रेंड्स कितना अच्छा नदी दिखता, आप लोग देख सकेनी जा। और बहुत लोग जाके नदी के पास से भी देखता, लेकिन हमनी के डर लगता और सामने से हमनी के किनारा से ही देखतानी जा, आप लोग के पास से हम दिखा देतानी। और ये देखिए फ्रेंड्स बच्चन के खिलौना भी मतलब कि बिकता बहुत ही अच्छा-अच्छा। तो यस के भी एइजा हम काफ़ी कुछ खिलौना खरीद देले बानी और उनके भी काफ़ी पसंद बाटे। और सारा लोग हमनी के मिल के कुछ देर के बाद अगर जब भीड़ खत्म हो जाई फिर हमनी के दर्शन करे जाइल जी मंदिर में। तो देखिए फ्रेंड्स हम आ गइल बानी मंदिर के ऊपर और ऊपर से हम वीडियो बनावतनी, देखिए भीड़ कितना बाटे। तो हमनी के साइड में आके भगवान के दर्शन करतनी जा, काहे कि भीड़ में जाइल काफ़ी मुश्किल बा, ए वजह से हम पीछे से सारा हम वीडियो बनावतनी फ्रेंड्स, ये देखिए। और एइजा से काफ़ी सुंदर मंदिर दिखता, आप लोग देख सकेनी जा। ये देखिए कितना अच्छा नज़ारा बाटे। अगर आप लोग देखले होखब जा त आप लोग के पता होई कि कितना सुंदर देखे में लागता पास से। और एइजा फोटो शूट भी होता, आप लोग देख सकेनी जा। तो हल्का-सा मतलब फोटो भी शूट हो गइल बाटे और वीडियो भी बन गइल बा, आप लोग देख सकेनी जा। और अभी तक आप लोग हमारे चैनल के सब्सक्राइब तो फ्रेंड्स लाइक, शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। ते देखिए फ्रेंड्स एइजा हमनी के फोटो भी खींच लेले बानी जा और आप लोग के हम पास में दिखा देतानी। काफ़ी पुराना मंदिर बाटे और काफ़ी भीड़ बाटे, ए वजह से हमनी के निकल के भीड़ से चल आइल बानी जा। अब हमनी के जातनी जा अंदर। और ये देखिए फ्रेंड्स कितना ज़्यादा शिवलिंग बनल बाटे और बड़ा चुपके से हम वीडियो बनइले बानी, काहे कि ओइजा वीडियो बनावल अलाउड नइखे। तो हम तेजे हम चुपके से वीडियो बना लेले बानी फ्रेंड्स, आप लोग देख सकेनी जा। काफ़ी सारा शिवलिंग बाटे, आप लोग देख सकेनी जा। और हमनी के मंदिर से बाहर आ चुकल बानी जा, मेला में आ गइल बानी जा। और ये देखिए यश कितना मस्ती करताड़न अपना दोस्त लोग के साथ। और एइजा पास ही में एगो अच्छा दुकान बिया, त भैया एइजा हमनी के सारा लोग के बैठा के एइजा मतलब कि चाय नाश्ता करावतलन फ्रेंड्स। और ये देखिए कितना गरमा-गरम जलेबी छनाइल बाटे और पकौड़ी और ई समोसा, चटनी। अब हमनी के मंदिर के दर्शन कर चुकल बानी जा और हमनी के वापस आ गइल बानी जा जंगली बाबा के यहाँ। और जंगली बाबा के भी हमनी के एइजा घूम लेले बानी जा फ्रेंड्स, ये देखी जा। और यश काफ़ी आज खुश बाड़न, काहे कि संडे के दिन बाटे और छुट्टी चलताटे, ए वजह से यश के बड़ा मज़ा आवताटे और साथ में घूमे के भी मिलता। और ये देखिए फ्रेंड्स ई जंगली बाबा के समाधि ह, ये देख सकेनी जा फ्रेंड्स, जौन की बहुत साल पुराना ई मंदिर हटे। और यही तट पे ई जंगली बाबा तपस्या करत रहलन शायद। और पास में पुराना मंदिर भी बाटे और ई नया मंदिर बनल बाटे, आप लोग और फ्रेंड्स ई जौन मंदिर बनल बा सरयू नदी के तट पे बनल बा। और एकर खासियत ई ह कि कितना भी बाढ़ आ जा नदी में, ई मंदिर कभी ना डूबेला, काफ़ी पुराना मंदिर हटे।
और ये देखिए फ्रेंड्स, ई पुराना मंदिर में हमनी के आ गइल बनी जा और एइजा भी हमनी के दर्शन करेले बनी जा। और अगर आज के ई मिनी ब्लॉग आप लोग के पसंद आइल होखे फ्रेंड्स, त लाइक, शेयर और सब्सक्राइब कल मत भूलब जा। तब तक खातिर बाय बाय। फिर मिलल जी काल एगो नए वीडियो के साथ। थैंक यू सो